प्यारे गुरु साहब संगत, श्री कृष्ण भगवान जी उस्तति सां अॼु जे हिन सत्संग जी शुरूआत था कयूं। तव्हां सभिनी जो स्वागत आहे। एक कृष्णम सर्वदेवा देव देवात आत्म है। गुरबाणीअ में भी भगवान कृष्ण जी उस्तति कई वई आहे, वंदना कई वई आहे। उहा गुरबाणी ॻाईसीं असां। हाणे शुरू था कयूं पंहिंजे भगवत गीता ते पाण जेको सत्संग कंदा आहियूं उहो वरी क्रम शुरू कयूं था। तव्हां सभिनी जो स्वागत आहे। 16हों अध्याय कंप्लीट थी वियो, हाणे 17हों अध्याय तो शुरू थियो। बोल श्री कृष्ण भगवान की जय। ओम श्री परमात्मने नमः। अथ सप्तदशोऽध्याय। ये जेको आहे 17हों अध्याय। कुल 18 अध्याय आहिनि। असां 17हों अध्याय जी शुरू कंदासीं। हर अध्याय जी पंहिंजी पंहिंजी हिकु महक आहे। हर अध्याय कुछ न कुछ विशेष सब्जेक्ट ते हूंदो आहे ऐं हर अध्याय जो हिकु हिकु नालो ॾिनो वियो आहे। उन सां ई ख़बर पइजी वेंदी आहे कि हिन अध्याय में कहिड़ो विषय आहे, कहिड़े विषय ते भगवान कृष्ण ॻाल्हायो आहे। अर्जुन वाच। ईअं थींदो आहे जॾहिं वक्ता ऐं श्रोता जो संवाद हलंदो आहे। श्रोता कोई हिकिड़ो प्रश्न पुछी वरितो, वक्ता ॻाल्हाइण शुरू कयो। श्रोता ॿुधंदे ॿुधंदे को नओं अखर ॿुधी वठंदो आहे। त हाणे वक्ता त अॻिते हलंदो रहंदो आहे, श्रोता उते ई बीठो हूंदो आहे कि हीअ ॻाल्हि त असांखे अॼु थी ख़बर पए कि थोरो कंफ्यूज़न आहे, इहो त पुछूं। पर वक्ता थोरो चुप थिए, मौक़ो मिले त असां इहो पुछूं। त अर्जुन जेके प्रश्न पुछिया आहिनि उहे ईअं ई आया आहिनि। हुनजे अॻियां नयूं नयूं ॻाल्हियूं ईंदियूं थियूं वञनि त उहे नवां नवां प्रश्न उत्पन्न था थियनि। ऐं जिज्ञासुअ जो हिकु हिकु प्रश्न ॾाढो अनमोल थींदो आहे। कॾहिं असांजे भीतर मां कोई प्रश्न उत्पन्न थिए त इन जो मतिलबु आहे अॼु हिकु संशय नाश थींदो, हिकु कंफ्यूज़न दूर थींदो, हिकु अज्ञानता वेंदी। इहा बि भाग जी ॻाल्हि आहे कि असांजे मन में प्रश्न उत्पन्न थिए ताकि अज्ञान अंधकार हटे थोरो। मोरारी बापूअ हिकु ॾाढी सुठी ॻाल्हि चई। उन खां कंहिं प्रश्न पुछो, महाकाल में उज्जैन में कुंभ जे मेले में कथा पियो करे, राम कथा। त श्रोता प्रश्न पुछो, साईं हिते महाकाल भगवान शिव जो अभिषेक थींदो आहे चिता जी भस्म सां ऐं उनखे चवंदा आहिनि स्त्री दर्शन न करे। त इहो छो? मुरारी बापू खां पुछे, ईअं स्त्री दर्शन छो न करे? त मुरारी बापू जवाबु ॾिनई कि मूंखे त ख़बर कान्हे इहो सभु छो थींदो आहे। पंडित वेठो अथव मंदर में, उन खां वञी पुछियो। ज़रूरी थोरी आहे मूंखे सभिनी सवालनि जो जवाबु ख़बर हुजे। ऐं समझदार वक्ता ईअं ई चवंदो कि जंहिंजो डिपार्टमेंट आहे उन खां वञी पुछ। ॾाढा वक्ता वरी छा कंदा आहिनि, पंहिंजी लॼ बचाइण जे लाइ कि मूंखे सभु कुझु ईंदो आहे, गोलमोल जवाबु ॾींदा ई आहिनि। घुमाए फिराए कुझु बि चई जलेबी ठाहे करे, ख़ासकर जलेबी वारा, कि हमको सब पता है, आप पूछो बस। ऐं हिकिड़ो उन्हनि जो जवाबु त हमेशह हलंदो आहे अहिड़नि माण्हुनि जो कि दड़का ॾेई करे चुप कराए छॾ साम्हूं वारे खे कि पहले जो सुना है पहले उस पे मनन करो। पर समझदार वक्ता खे घुर्जे कि जेको उनखे ख़बर हुजे जवाबु त उहो ई ॿुधाए। ऐं हिते त क्रम हले ई पियो थो
कि जेका ॻाल्हि कृष्ण चई आहे उन सां संबंधित ई प्रश्न पियो थो पुछे अर्जुन। त प्रश्न पुछण वारे खे उहो ई प्रश्न पुछणु खपे जेको वक्ता चयो आहे, उन सां संबंधित जेको सब्जेक्ट वक्ता हलायो, का ॻाल्हि चयईं उन सां संबंधित पुछिबो आहे। ईअं न कि फलाणी ॻाल्हि किथां ॿुधी आहे काम आई। असां सां ई थियो आहे ॾाढा ई दफ़ा, तव्हां बि साक्षी आहियो। सब्जेक्ट हले पियो थो ॿियो त हिकु माई पुछणु लॻी, साईं माण्हू कपट छो कंदा आहिनि असां सां, असांखे धोखो छो ॾींदा आहिनि? हिते सब्जेक्ट हले पियो ॿियो। त इहो विवेक बि हुजे श्रोता खे कि प्रश्न पुछिजे। स्वाभाविक आहे, समझदार श्रोता जेको जागरूकता सां ॿुधंदो आहे उनजे मन में कुझु प्रश्न ईंदा ई आहिनि। छो त हेॾनि सालनि खां न को परिवार वारनि असांखे ज्ञान ॾिनो, न स्कूल असांखे सम्झाइणी ॾिनी, न को समाज, न को दोस्तनि यारनि, बल्कि इन्हनि उलझायो। त सत्संग थींदो ई इन लाइ आहे कि इहा उलझन दूर थिए ऐं सत्य जो वास्तविक पतो पए। त संग जेको आहे सत्संग जो इन करे कबो आहे कि संसार असांखे ग़लति पटी पढ़ाए थो, उहा दूर थिए ऐं सुलझल सत्य असांखे मिले। कंहिं माण्हूअ सुठो व्हाट्सएप ते मैसेज मोकिलियो कि सत्य हमेशा प्रगट थियणु चाहींदो आहे, सत्य हमेशा निकिरणु चाहींदो आहे, ॿुधाइणु चाहींदो आहे, प्रगट थियणु चाहींदो आहे, ऐं कूड़ हमेशा लिखणु चाहींदो आहे। कूड़ सदाईं छुपणु चाहींदो आहे। पोइ छुपी करे उहे माण्हुनि खे भ्रमित कंदो रहंदो आहे। त असांखे समाज में ॼमण सां ई कूड़ सेखारियो वेंदो आहे। ॼमण सां परिवार वारा कूड़, स्वार्थ, ग़लति जानकारी, वरी स्कूल बि ग़लति, वरी समाज बि, दोस्त यार बि, ऐं शादीअ खां पोइ जेके नियम आहिनि सामाजिक, ऐं वरी सत्संग बि कुझु उहे सत्संग न आहिनि, पर सत्संग जे नाले ते ग्रुप जेके आहिनि उहे बि माण्हुनि खे अञा अज्ञानी पिया था बणाइनि। त सचे सत्संग जो कमु इहो आहे कि असांजे मन में प्रश्न पैदा करे, सत्संग ॿुधी ॿुधी करे मन में हू पैदा थिए जेको भीतर लिकल आहे सत्य, उहो प्रगट थिए। मां चयो न, सत्य प्रगट थियणु चाहींदो आहे, हुनखे जॻह कोन मिलंदी आहे। त सत्संग में अची करे पहिरीं हीअं थींदो आहे कि सत्संग मां सत्यवाणी हले ई पई थी, ॿुधण वारे जे भीतर जेको सत्य वेठो आहे उहो चवंदो आहे, अरे मुंहिंजो मिट माइट अची वियो आहे ॿाहिरि, मूंखे निकिरणु ॾियो, मूंखे सत्संग में तव्हां वठी आया आहियो त हिते ॿियो कंहिंजो कमु कोन्हे, इहो मुंहिंजो मिट माइट आहे। त उहो सत्य निकिरणु चाहींदो आहे ऐं निकिरंदो आहे कहिड़े रूप में? कृष्ण जे रूप में। कि असां त अॼु ताईं हीअं ॿुधो होसीं, ही वरी कीअं? त श्री कृष्ण अर्जुन संवाद ईअं ई प्रश्नोत्तर आहे। ऐं जिते अर्जुन प्रश्न पुछे थो उते अध्याय 9 तो शुरू थी वञे, छो त 9 प्रश्न 9 सब्जेक्ट, नई व्याख्या थी अची वञे। त 16 अध्याय जो ॿुधी करे अर्जुन हिकु प्रश्न थो पुछे। 16 अध्याय जे पछाड़ीअ में कृष्ण भॻवान शास्त्रनि जी ॻाल्हि कई कि असांजा शास्त्र पूजनीय थींदा आहिनि, महान थींदा आहिनि। जेको मनुष्य शास्त्रनि खे नथो मञे, जेको चए थो कि अरे शास्त्रों में कुझु नहीं रखा, उहो आसुर आहे, उहो आसुरी संपदा वारो मनुष्य आहे। उहो न को सिद्धीअ खे प्राप्त थो थिए, न को शुद्धीअ खे, न को सुख खे, न को गतिअ खे। एतिरो भगवान कृष्ण जॾहिं चयो हो, ओॾी महिल ई अर्जुन उते ई बीह रहियो। ऐं कृष्ण पोइ वरी हिकु ॿियो श्लोक बि चयो हो कि हे अर्जुन, तूं शास्त्रनि खे ॾिसी करे, शास्त्रनि जो सहारो वठी करे ई सही ऐं ग़लति जो निर्णय खण। खुद भी स्वाध्याय करणु खपे शास्त्रनि जो, खुद भी पढ़णु खपे, चाहे रामायण,
छो त हिन व्यास गद्दीअ ते राम कथा कई वञे तॾहिं बि ॾाढियूं ॻाल्हियूं छॾाइजी वियूं हूंदियूं। ख़ुदि पढ़ण सां असांखे पतो पवंदो कि हीअ ॻाल्हि नई असां पढ़ीसीं अॼु। चाहे भागवत पुराण, चाहे महाभारत, इहे पढ़ण सां असां बि ख़ुदि निर्णय कंदासीं न, पंहिंजो बि विवेक इस्तेमालु कंदासीं। त शास्त्रनि जो आधार वठ अर्जन, शास्त्रनि जी एॾी वॾी महिमा ॿुधाए करे कृष्ण भॻवान वाणी खे विराम ॾिनो हो। अर्जुन इंतज़ार में हो कि चुप करे त मां पंहिंजी जिज्ञासा प्रकट कयां। उते ई 17 अध्याय शुरू थो थिए। ये शास्त्र विधिं उत्सृज्य यजन्ते श्रद्धया अन्विता तेषां निष्ठा तो का कृष्ण सत्वम आहो रजः तमः। अर्जुन जो प्रश्न इहो आहे, कृष्ण खां पुछेसि थो त शास्त्रनि जी एॾी महिमा ॿुधायव त मुंहिंजे मन में हिकु जिज्ञासा आहे। शायदि अर्जुन शास्त्र एॾा न पढ़िया हूंदा। किथां पढ़िया हूंदा? क्षत्रिय शास्त्र थोड़ी पढ़ंदो आहे। जंहिं लड़ायूं कयूं हुजनि उनजो त बचपन खां ई ध्यानु हूंदो हो, अभ्यास, शस्त्र, धनुर्विद्या जो अभ्यास बचपन खां ई। गुरुकुल में जेको हुनखे हासिल थियो सो हासिल कई ज्ञान, नीति ज्ञान हासिल कयो हूंदई। बाक़ी शास्त्र थोड़ी पढ़िया हूंदई। हुन त बसि शस्त्र विद्या कि कंहिंखे मारणो आहे ॿुधाए, कंहिंजी रक्षा करणी आहे। त स्वाभाविक प्रश्न उत्पन्न थो थिए। अर्जुन चएसि थो अगरि कंहिं माण्हूअ शास्त्र न पढ़िया हुजनि त हुनजो छा हाल थींदो? छो ऐं शास्त्रनि में जेका विधि लिखियल आहे उहो छॾे ॾे, जीअं कि अॼुकल्ह हली रहियो आहे कि शास्त्रों में कुझु नहीं रखा। ऐं ईअं गुरबाणी बि ईंदी आहे, अनेक पाठ पढ़ियो, वेद उचारियो, अनेक पाठ पढ़ियासीं ऐं वेद बि उच्चारण कयासीं, परिणाम त हिकिड़ो ई थो निकिरे, हरि नाम। ईंदी आहे वाणी। त इन करे माण्हुनि शास्त्र छॾे ॾिना। त जंहिं माण्हू शास्त्र छॾे ॾिना पर दिलि जो बुरो कान्हे, दिलि जो बुरो, प्रश्न इहो ई त आहे कि शास्त्र जंहिं छॾे ॾिना पर हुनजी इच्छा आहे कि मां भगवान खे प्राप्त कयां या देवताउनि जो पूजन कयां या कुझु सुठो कर्म कयां, आसुरी न, समाज में रवां, पर शास्त्रनि जो आधार नथो वठे, श्रद्धा रखे थो मन में। शास्त्रनि जो आधार नथो वठे पर मन में श्रद्धा अथसि कि मां धर्म ते हलां, सही हलां, पर शास्त्रनि उनखे वणनि ई कोन था, उनखे ॾुखिया था लॻनि, जटिल था लॻनि। त उन माण्हूअ जो छा थींदो? हाणे प्रश्न अहिड़ो आहे जंहिंजे जवाब सिधो ॾियण त मुश्किल आहे, पोइ हुन में व्याख्या करणी पवंदी। अर्जुन चएसि थो अच्छा इहो ॿुधायो उनजी श्रद्धा कहिड़ी कैटेगरीअ में ईंदी? श्रद्धा त अथसि, श्रद्धा त सुठी थींदी आहे, पर उहो शास्त्रनि खे नथो मञे। अहिड़ा घणेई माण्हू तव्हांखे मिलंदव, जेतिरा बि पंथ आहिनि अॼु कलयुग में, उहे शास्त्रनि खे किथे मञींदा आहिनि, पर श्रद्धा त ॾिसो न। चङे भले जी श्रद्धा न हुजे पर कंहिंजे प्रति, पंहिंजे हुन गुरूअ जे प्रति या पंहिंजे हुन ग्रुप जे प्रति, पंहिंजे पंथ जे प्रति, छा शास्त्र मञनि ई कोन।
बल्कि जबकि उन्हनि जो गुरु पढ़ंदो आहे शास्त्र, हिननि खे वरी ॿुधाईंदो आहे पंहिंजे नाले सां, पढ़ींदो आहे किथां ॿिए हंधा ऐं हिननि खे ॿुधाईंदो आहे कि इहा मुंहिंजी वाणी आहे। पोइ बि ख़ुशि थी वेंदा आहिनि कि छा त वाणी, त श्रद्धा त आहे, पर श्रद्धा इहा कहिड़ी आहे? राजसी आहे, तामसी आहे या सात्विकी आहे? अर्जन खे एतिरो ज्ञान अची चुको आहे कि टे गुण थींदा आहिनि, सत्व गुण, रजो गुण, तमो गुण। त हिन में ॿ अखर आया आहिनि, हिकु श्रद्धा, कृष्ण में आयो आहे हिकु श्रद्धा, ॿियो आयो आहे टे गुण, कहिड़ा? सत्व गुण, रजो गुण, तमो गुण। त कृष्ण भगवान अर्जुन खे इन प्रश्न जे जवाब में ई इन्हनि ॿिन्हिनि ॻाल्हियुनि खे आधार ठाहे करे ॻाल्हाईंदो कि श्रद्धा छा थींदी आहे, श्रद्धा कंहिंखे चइबो आहे, ऐं सत्व गुण, रजो गुण, तमो गुण इहे छा थींदा आहिनि। त इन करे हिन अध्याय जो नालो पइजी वियो श्रद्धा त्रय विभाग योग। श्रद्धा त्रय विभाग योग, छो त हिन में इहो ई ॻाल्हाइबो श्रद्धा जे बारे में, ऐं हिन श्रद्धा जा टे विभाग थींदा आहिनि। श्रद्धा हिकिड़ी थींदी आहे सात्विकी श्रद्धा, ॿी थींदी आहे राजसी श्रद्धा, टी थींदी आहे तामसी श्रद्धा। त टिनि प्रकारनि जी श्रद्धा हिन जो नालो आहे अध्याय जो। असां सम्झंदासीं, चर्चा कंदासीं, ॻाल्हाईंदासीं, पर हिन अध्याय जो नालो अथव श्रद्धा त्रय विभाग योग या त्रय श्रद्धा विभाग योग, टिनि प्रकारनि जी श्रद्धा। इत्तफ़ाक़ जी ॻाल्हि आहे, हींअर श्राद्ध बि हली रहिया आहिनि ऐं श्राद्ध ठहियो अखर आहे श्रद्धा मां। पंहिंजी भगवत गीता बि शुरू थी हुई श्राद्धनि में, अॼु 4 साल थी विया हिनखे। हालांकि विच में गैप आयो, विच में गैप अची करे हीअ असां भगवत गीता कई आहे, पर तब समय गुज़री वियो आहे 4 साल, ईअं न 4 साल कंप्लीट थी विया। श्राद्धनि में शुरू कई हुईसीं ऐं 17 अध्याय जेको श्रद्धा ते ई आहे उहो बि श्राद्धनि में थो अचे। भागवत पुराण में ईंदो अथव श्राद्ध जी ज़ाल आहे श्रद्धा। श्राद्ध जेके श्राद्ध पक्ष हली रहिया आहिनि इन जी ज़ाल आहे श्रद्धा। पोइ हिननि जी संतान जेके थियूं से थियूं। श्राद्ध खे ॾाढो हू ठाहे छॾियो वियो आहे, भयभीत करण वारो, ॾकाइण वारो, छो त मृत्युअ जो हू थो अची वञे हिन में अंश कि श्राद्ध माना कोई मरी वियो ऐं मरी वियो त हुन लाइ ही कर। इहो हिकु ॾाढो ग़लति थियो आहे समाज में, सही न ॿुधायो वियो। श्राद्ध खे श्रद्धा सां न जोड़ियो वियो। घोट खे त सॾु कयो वियो पर ज़ाल खे कोन घुरायो वियो। श्राद्ध में हुजणु खपे श्रद्धा, छो त उहा हुनजी ज़ाल आहे। श्राद्ध जो अर्थ मां तव्हांखे ॿुधायांव, सिर्फ़ु एतिरो आहे असांजे वॾनि जे लाइ, पूर्वजनि जे लाइ श्रद्धा, पितरनि जे लाइ जेका श्रद्धा आहे उनखे चइबो आहे श्राद्ध। इहे त पोइ जोड़ियो वियो, ईअं आहे कान कि ब्राह्मण खे घुराए। हा, घुराए त ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, पर सम्झो छो घुराइणो आहे? भई मुखियाणीअ चयो आहे इन करे? न, उहो न। श्रद्धा थी आहे त घुरायूं ब्राह्मण खे, इहो बेस्ट आहे। श्रद्धा थी आहे न्याणीअ खे असां रोटी खारायूं। श्राद्ध ही जेके थींदा आहिनि न 15 ॾींहं श्राद्धनि जा, इन में छा थींदो आहे, चवंदा आहिनि सूर्य जी रोशनी चंद्रमा में ईंदी आहे, तो चंद्रमा मां पृथ्वीअ ते ईंदी आहे।
माना असांजो चंद्रमा सां कनेक्शन आहे। उते ई चंद्रमा में ई पितृलोक आहे हिकिड़ो, चंद्रलोक में ई पितृलोक ॾाढो वॾो एरिया आहे चंद्रलोक, उन में पितृलोक जो स्थान आहे। त उहो सूर्य जी किरण, चंद्रमा जी किरण जे माध्यम सां पितृ हिते अची वेंदा आहिनि धरतीअ ते, उहो सूक्ष्म रूप में ईंदा आहिनि। ऐं किन जो जनम थी चुको हूंदो आहे, किन जो त जनम थी, ॿियो बि जनम थी वियो, त जॾहिं हिते ईंदा आहिनि त जॾहिं ॾिसंदा आहिनि की असांखां पोइ असांजे पुटनि पोटनि पर पोटनि छा कयो, त उन अनुसार उहे ख़ुशि थींदा आहिनि या दुखी थींदा आहिनि। फ़िलहाल ही त छॾे ॾियो खाराइण पीआरण पिंडदान इहो सभु छॾे ॾियो, श्रद्धा ते रुगो अचो। सिधी सी ॻाल्हि आहे, हिकु थींदो आहे पितृदोष, माण्हूअ जे घर में शांती न हुअणु, क्लेश हुजे, त पोइ महाराज चवंदो अथनि पितृदोष अथव। पितृदोष छठीअ में न हूंदो आहे, छो त उहो त कर्मनि जे अनुसार थींदो आहे। कंहिंजे पीउ जे वञण खां पोइ पुट अञा ॿेड़ो ॿोड़े छॾियो हुजे त हुनखे पितृदोष लॻंदो ई लॻंदो। पर जंहिंजा पुट वॾनि सां प्रेम कनि था, वॾनि जो नालो अञा रोशन कनि था, उन्हनि खे कॾहिं पितृदोष न लॻंदो। श्राद्ध जा 15 ॾींहं इन लाइ रखिया विया आहिनि कि उहो हेठि प्रत्यक्ष अची करे असांजा पितृ ऐं आशीर्वाद ॾियण ईंदा आहिनि, कंहिं न कंहिं रूप में, कंहिं बि सूक्ष्म रूप में, या उन्हनि जो भाव ईंदो आहे ऐं असांजो बि भाव वेंदो आहे। जेको मनुष्य पंहिंजे पीउ सां ॾाॾे सां प्यार करे थो, हृदय सां भाव रखी करे उनखे यादि थो करे, उनखे यादि करे कॾहिं प्रेम में भरिजी थो वञे, कॾहिं ॻोड़ा थो ॻाड़े, कॾहिं ख़ुशि थो थिए, किथे वञे थो उनजे पीउ जो नालो खणी उनजी तारीफ़ थी थिए, भाई तुंहिंजो पीउ त ॾाढो बढ़िया भलो माण्हू हो, ऐं हीउ ॿुधी करे सीनो फूलजी थो वञे। ओॾी महिल ई हिन जो भाव पितरनि वटि पहुची वेंदो आहे, फ्रीक्वेंसी जुड़ी वेंदी आहे। केवल पितृ पक्ष में न, 12 ई महीना हमेशा। जंहिंजो पंहिंजे पूर्वजनि पितरनि सां प्यार आहे, ही श्रद्धा जो मामलो आहे। ही श्रद्धा आहे कि मां पंहिंजे वॾनि जे लाइ कुझु कयां, मां पंहिंजे वॾनि जे लाइ कुझु बि हिकु प्रार्थना ई कयां भॻवान खे। इहो भाव पूर्वजन ताईं पहुचंदो आहे ऐं उहे आसीसा कंदा आहिनि। त इहो थियणु त खपे 12 ई महीना, पर न त घटि में घटि ही 15 ॾींहं इन करे ई थींदा आहिनि कि सभिनी जा पितर ॾिसण ईंदा आहिनि कि असांखे यादि कनि बि था या न, असांजे वंश में कोई बचो बि आहे या न, किथे पहुतो, असां जेको कमु छॾियोसीं पीढ़ी दर पीढ़ी किथे पहुता आहिनि असांजा वंशज। त ही छोकिरनि जे लाइ ॻाल्हि आहे कि हिननि पितृ पक्षनि में ॿियो कुझु न कनि, पर एतिरो ज़रूरु कनि, पंहिंजे वॾनि खे यादि कनि। तव्हां बि करे सघो था न, कंहिंखे, सहुरे खे, सहुरे जे पीउ खे। हालांकि मां सम्झां थो सहुरे सां एॾो प्रेम न हूंदो आहे माईअ जो, पीउ सां हूंदो आहे न वधीक। भाई हिकु माई जेका धीअ बि आहे नुंहुं बि आहे, पहिरीं हुनजो प्यार कंहिंसां हूंदो वधीक? रूप वूप न, उहा हिकु ई आहे। त हूंदो आहे या रुगो ॾेखारण लाइ? भई हुनखे लॻंदो आहे कि मूंखे ईअं थो लॻे शायदि कलयुग जो प्रभाव, माई ॾाढियूं मायुनि जो सॼो ध्यानु पेकनि में हूंदो आहे। असां ॾिठो आहे शादी करे आयूं आहिनि के ॿिए घर में, पर सॼो ध्यानु पेकनि में। हुनजे लाइ अॼु बि उहो ई पीउ अथसि, उहो ई ॾाॾो अथसि, हुनजे गुणगान ॻाईंदियूं रहंदियूं आहिनि
पंहिंजे पेकनि जे पीउ जा ऐं ॾाॾे जा, जबकि उन लाइ उन जी भाॼाई वेठी आहे, उन जे पीउ लाइ ॾाॾे लाइ उन घर जी नुंहुं आहे। हिन जो फर्ज़ु आहे कि पंहिंजे सहुरे जो श्राद्ध करे, पंहिंजे सहुरे खे पिता समान पूजनीय सम्झे। पर मूंखे नथो नज़र अचे, तव्हां त चओ था। त मुश्किल आहे। पुट खे त थींदो, पुट त चवंदो मां हुनजो अंश आहियां, बचपन में मूंखे मुंहिंजे पिता खेॾायो, मूंखे घुमाए, मूंखे पढ़ाई लिखाई, हुनजो त हूंदो। पर हुन माईअ जो घटि हूंदो जेका ॿिए घर मां आई आहे। त हुनखे हूंदो आहे प्यार सहुरे सां, हुजणु खपे न। त तव्हांजे लाइ इहा शिक्षा अथव, हिननि पितरनि पक्षनि में पंहिंजे सहुरे, पंहिंजे वॾे सहुरे ऐं ॿिया जेके सहुरा आहिनि उन पीढ़ीअ जा, उन्हनि खे आदर ॾियो, उन्हनि खे यादि कयो। तव्हांजा घोट त यादि कनि ई कनि, तव्हांजो पुटु बि यादि करे पंहिंजे ॾाॾे खे, परदादे खे, तव्हां बि कयो। वहम में न, डप में न। ही डप जो वहम जो मामिलो आहे ई कोन। उहो सभु साइड कयो। जंहिंमें तव्हांखे डप लॻे या भारीपन लॻे, बोझ लॻे, उहे सभु ॻाल्हियूं हटायो। तव्हांखे जेको सुठो लॻे उहो कयो। तव्हां केवल हुननि जी तस्वीर जे अॻियां वञी करे हथ ई जोड़ियो त बि ठीकु। उहे पूर्वज तव्हांखे आशीर्वाद ॾींदा। श्रद्धा ज़रूरी आहे श्राद्ध में। इहो थियो श्राद्ध, तव्हां श्रद्धा रखी करे उन्हनि खे पेरे पयव, उन्हनि खे यादि कयव, थियो श्राद्ध। पोइ तव्हांखे भली इच्छा थिए त तव्हां उहो कमु कयो जेको उन्हनि खे वणंदो हो। तव्हांखे इच्छा थिए हीअ शइ हुननि खे वणंदी हुई, उहा घर में उन ॾींहुं सभिनि खे खारायो, ॿाहिरि बि विरायो। इहो आहे श्राद्ध। डीपी लॻायो व्हाट्सएप ते छोकिरनि खे, मां इहा सलाह ॾींदुमि, डीपी लॻायो पंहिंजे पूर्वजनि जी, पीउ जी, ॾाॾे जी, या फेसबुक ते विझनि, नओं ज़मानो आहे, फेसबुक ते विझनि मेरे पूज्य पिताजी, मेरे दादाजी, मैं आज जो भी हूँ इनकी वजह से हूँ। भली हुजे उहो छोरो छठीअ जो, पोइ शर्म बि ईंदसि कि मां इहे चवां त थो, पर पहिरीं मूंखे सुठो थियणो पवंदो। त थिए सुठो थी पोइ पंहिंजे पीउ जो फोटो विझ। इहो ई त आहे श्राद्ध। तूं सुठो थींदे त तुंहिंजे पीउ जी आत्मा खे सुठो लॻंदो। ऐं जिन जो पूर्वजनि जो ॿियो जनम थी वियो आहे न, ओसि ताईं बि उहो भाव पहुचंदो अथव। जंहिं जून में आहे असांजो पूर्वज, भली जानवर जी जून में हुजे, चाहे कंहिं वण जी जून में बि छो न हुजे, पोइ उन ॾींहुं आनंदित थींदो आहे, प्रफुल्लित थी वेंदो आहे। ऐं थी सघे थो असांजी प्रार्थना जेका कई थी वञे हुन जे लाइ, उहा उनखे मुक्ति बि ॾेई छॾे। पूर्वजनि जे लाइ भागवत कथा बि कराइबी आहे। असां सिंधियुनि में त कोन कराइबी आहे, पर ॾाढनि लोकलनि में वॾनि जे लाइ भागवत कथा कराईंदा आहिनि कि असांजे पितरनि जो उद्धार थिए। इहे सभु पोइ जूं ॻाल्हियूं आहिनि। पहिरीं भाव त हुजे मन में कि असां पंहिंजे वॾनि खे यादि था कयूं। श्रद्धा, ऐं पंहिंजे अध्याय जो नालो बि आहे श्रद्धा त्रय। त श्रद्धा मां श्राद्ध, श्रद्धा जी शादी श्राद्ध सां थी, ऐं श्राद्ध ऐं श्रद्धा मिली करे माण्हूअ जो बल वधाईंदा आहिनि, यश वधाईंदा आहिनि, आयु वधाईंदा आहिनि ऐं तेज वधाईंदा आहिनि। त वॾनि जी आसीसां वॾो कमु कंदी आहे। जो वॾनि खे सीस निवाईंदो, सो सभिनी सुखनि खे पाईंदो। जो वॾनि खे सीस निवाईंदो, सो
जो सन्मान, ॼाणे मात पिता खे देव समान, रखी अदब करे तिन जो सन्मान, भुली की न करे उन्हनि जो अपमान, सो सभिनी सुखन खे पाईंदो, भुली की न करे उन्हनि जो अपमान, सो सभिनी सुखन खे पाईंदो, जो वॾनि खे सीस निवाईंदो, सो सभिनी सुखन खे पाईंदो। जो वॾनि जो रंज थो सिर ते खणे, सो नेठ ॾुखियो हिकु ॾींहुं बणे, जो वॾनि जो रंज थो सिर ते खणे, सो नेठ ॾुखियो हिकु ॾींहुं बणे, सचे साहिब दर सो घी न वणे, उहो हित हुत धोखो खाईंदो, सचे साहिब दर सो घी न वणे, उहो हित हित धोखो खाईंदो, जो वॾनि खे सीस निवाईंदो, सो सभिनी सुखन खे पाईंदो। माधव मात पिता गुरुदेवन जी, कर सिक सां शेवा वॾड़नि जी, माधव मात पिता गुरुदेवन जी, कर सिक सां सेवा वॾड़नि जी, कर शेवा दुखी इंसाननि जी, तुंहिंजो जस जगत पियो ॻाईंदो, कर शेवा दुखी इंसाननि जी, तुंहिंजो जस जगत पियो ॻाईंदो, जो वॾनि खे सीस निवाईंदो, सो सभिनी सुखनि खे पाईंदो। कोई आजमाए ॾिसे, जॾहिं बि कंहिं समस्या में अचे, कुझु न करे बसि पंहिंजे वॾड़नि खे सीस झुकाए, उन्हनि खे ॿाॾाए, त उहे पितृलोक मां पितृ आसीसा कंदा, उन्हनि जी शिक्षाउनि ते हले, त इहा श्रद्धा, श्रद्धा जो मामलो आहे। श्राद्ध, पोइ ॻाल्हियूं जोड़ियूं वयूं कि हिकिड़े माण्हूअ श्रद्धा सां ब्राह्मण खे भोजन खारायो, त नियम ठही वियो कि तूं बि खाराए, हाणे तूं बि खाराए। ॾिसो, हर कमु श्रद्धा सां ई थियणु खपे ऐं विवेक सां थियणु खपे। जीअं ॿाहिरि जी रोटी हींअर अॼुकल्ह हले थो भई बंदि कई वञे, छो त कुझु अची वियूं ख़राबु कुरीतियूं अची वियूं कि ज़बरदस्ती थी थिए, ख़र्च बि थो थिए, पर बंदि करण सां नुक़सान बि था थियनि। भई इन ई बहाने मिट माइट गॾु त थींदा हुआ, हूअं सभु परे परे रहनि, इन ई बहाने कंजूस माण्हू कुझु दान त कंदो, इन ई बहाने वॾा ख़ुशि त थींदा कि मुंहिंजे वञण खां पोइ मां कमायो बाक़ी छाजे लाइ हो, मां छाजे लाइ पैसा छॾे वियो आहियां। इन लाइ न कि मुंहिंजे वञण खां पोइ माण्हू खे प्रसन्नता सां भोजन खाराइजो, सुठे सां आनंद उत्सव मल्हाइजो, इन लाइ माण्हू छॾे वेंदो आहे न। पर अगरि जीवन भर कंजूसी कई हूंदई त पुट बि बरतियो अॻियां हूंदसि। उहे जेके कंजूस आहिनि न, उहे ई पिया त इहे नियम ठाहिनि कि अरे यार बंदि करो, प्रथा बंदि करो, बसि मिटनि माइटनि खे पंजनि खे, इहा कंजूसी आहे कि मिटनि माइटनि पंजनि ॾहनि खे खारायो, बसि छॾियो, नुक़सान आहिनि हिन जा। त श्रद्धा त हुन में बि न हुई त हिन में बि न रही। अगरि माण्हू मजबूरीअ में ॿाहिरि जी रोटी खाराए पियो बिना श्रद्धा जे,
त जेको नथो खाराए उन में वरी कहिड़ी श्रद्धा आहे? त सभु सोचणो पवंदो आहे न। कमु हुजे अहिड़ो जंहिंमें श्रद्धा हुजे, बोझ न हुजे। जिते श्रद्धा हूंदी उते बोझ न हूंदो। तव्हांजी अगरि श्रद्धा हूंदी गंगा धाम में त तव्हांखे बोझ न लॻंदो। तव्हांखे ईअं न लॻंदो यार असां फाथा आहियूं। असां ॾिठा आहिनि अहिड़ा संत दरबारूं जिते हूअ भीड़ ॾाढी हूंदी हुई। लॉकडाउन लॻो, भीड़ हटी वई, वरी लॉकडाउन हटी वियो, हाणे अचणु खपे न वापसि। संत वाइड़ो थी वियो, ओतिरा माण्हू त आया ई कोन जेतिरा विया। छो त उहे बोझ सां पिया अचनि, उहे श्रद्धा सां न पिया अचनि। हिकु प्रश्न पुछांव, श्रद्धा दिमाग़ सां थींदी आहे या दिलि सां थींदी आहे? सोचे करे ॿुधाइजो, ज्ञानी न ठहिजो। अगरि दिलि सां चओ था त दिलि सां जवाबु ॾिजो। श्रद्धा तव्हांजी हिते आहे न गंगा धाम में, दिलि सां अथव या दिमाग़ सां अथव? अच्छा, तव्हांजी श्रद्धा हिक माई थी चए, मां रिकॉर्डिंग वारनि खे ॿुधायां, सभु नथियूं चवनि। तव्हां छा था चओ? दिलि सां? मां ॿुधाइण थो चाहियां न, कॉमन सभिनीनि जी श्रद्धा उत्पन्न किथां थींदी आहे? दिलि सां न थींदी अथव भाई। दिलि सां अंधश्रद्धा उत्पन्न थी वेंदी आहे, उहा ॿी ॻाल्हि आहे। जेके डीप में न वेंदा आहिनि उन्हनि जी दिलि सां श्रद्धा उत्पन्न थींदी आहे, अंधी श्रद्धा। मेरा मन कह रहा है बस होगा, तो ये अंधी श्रद्धा है। श्रद्धा हमेशा दिमाग़ सां उत्पन्न थींदी आहे। सोचे ॾिसिजो, तव्हां ज़रूरु थोरो विवेक लॻायो हूंदो, तव्हां दिमाग़ इस्तेमालु कयो हूंदो गंगा धाम में, चाहे कमला में थोरो वीचार कयो हूंदो कि हिते छा आहे छा न आहे, हिते सत्संग में छा आहे, कथनी करनी में केतिरी समानता आहे, कहिड़ो सत्संग आहे, इहो सभु ॾिसी करे श्रद्धा उत्पन्न थी न। त किथां आई श्रद्धा? दिमाग़ मां आई। दिलि मां ईंदो अथव विश्वास। दिलि पैदा थींदो आहे, विश्वास पैदा थींदो आहे दिलि मां, हृदय। छो त विश्वास में पोइ हू न हूंदो आहे कि हाणे केरु पतो लॻाए। ऐं जीअं तव्हांजो विश्वास थी वियो हिन व्यास गद्दीअ जे प्रति कि इहा व्यास गद्दी कॾहिं ग़लति भ्रमित न कंदी असांखे, हाणे केरु पतो लॻाए कि इहा ॻाल्हि ग़लति हूंदी, असांजो त विश्वास आहे। छो त पहिरीं श्रद्धा करे छॾी आहे, इहो वीचार पहिरीं करे छॾियो आहे। श्रद्धा थींदी आहे दिमाग़ सां। हाणे ॾाढनि माण्हुनि जी त श्रद्धा नेताउनि में बि हूंदी आहे, ॾिठी न अथव? ॾाढा नेताउनि खे कोन मञींदा आहिनि, ॾाढो के अभिनेताउनि खे मञींदा आहिनि, के पैसे वारनि खे मञींदा आहिनि। श्रद्धा त उन्हनि जी बि हूंदी आहे, पर उहा दिलि सां न हूंदी आहे। श्रद्धा जो अर्थ इहो आहे कि असां कुझु ॾिठो आहे, दिलि न। असां कुझु दिमाग़ सां निर्णय कयो आहे, असां वीचार कयो आहे, असां परीक्षण कयो आहे, असां ॾाढो सोचे करे निर्णय ते पहुता आहियूं कि जीअं भाई लहिणो गुरु नानक वटि आयो त पहिरीं रिसर्च कई, पहिरीं दिमाग़ लॻाई, पहिरीं ॾिठई अखियुनि सां, पोइ श्रद्धा हुनजी उत्पन्न थी। ऐं श्रद्धा उत्पन्न थी त हुनजे पुठियां विश्वास अची वियो, माना हृदय मां विश्वास प्रकट थी वियो। गोस्वामी तुलसीदास चयो आहे, श्रद्धा आहे पार्वती ऐं विश्वास आहे शिव। ये ॿई पति पत्नी आहिनि। हाणे विश्वास हृदय माना शिव जो वास आहे हृदय में, ऐं श्रद्धा दिमाग़ में। या ईअं चऊं कि शिव सदाईं हृदय में विश्वास रूपी आहे, माना हार्दिक माण्हू आहे, ॾाढो हृदय सां जीअण वारो आहे शिव। ऐं श्रद्धा पार्वती तेज आहे दिमाग़ जी, उहा श्रद्धा बुद्धीअ सां ई। ऐं ॿई ज़रूरी आहिनि। भई असां अगरि श्रद्धा न रखूं, केवल विश्वास रखूं,
माना दिमाग़ जो इस्तेमालु न कयूं, बसि हृदय सां झुकी वञूं त हुन में धोखो बि थो थी सघे, जीअं कि थिए ई पियो थो। पर असां वीचारवान थियूं, निर्णय कयूं, श्रद्धा उत्पन्न थी वञे, पोइ वरी विश्वास खे बि आणियूं जीवन में। श्रद्धा थी वई, हाणे विश्वास बि पक्को आहे। त श्रद्धा दिमाग़ में अथव। भली माण्हू चवनि भई असांजी श्रद्धा आहे, उहा श्रद्धा या त विश्वास खे श्रद्धा था चवनि, जेको हृदय मां अचे थो उहो विश्वास आहे। जेको तव्हांजो मन चए थो कि भई असांजी व्यास गति सुठी आहे, इन जे प्रति आदर आहे ऐं जेको हूंदो सही हूंदो, त इहो विश्वास आहे। पर जेॾी महिल तव्हां ख़ुदि ॾिसो था कि असां घणेई ॻाल्हियूं अहिड़ियूं ॿुधियूं आहिनि व्यास गद्दीअ तां जेके ॾिठियूं आहिनि पोइ वञी, त इनखे चइबो आहे श्रद्धा। इहो दिमाग़ जो रोल आहे हिते। पर जिते ॿिन्हिनि जो रोल अची वियो, श्रद्धा जो बि विश्वास जो, उनखे चइबो अथव विवेक। छो त ॿिन्हिनि जो पुटु आहे गणेश। श्रद्धा ऐं विश्वास जो पुटु आहे गणेश, ऐं गणेश आहे विवेक। जिते दिमाग़ बि जो बि कमु आहे ऐं मन जो बि कमु आहे, ॿई मिक्स थी था वञनि, उते थो अचे विवेक। असांजे जीवन में विवेक बि हुजे, विश्वास बि हुजे ऐं श्रद्धा बि हुजे। इन्हनि टिनिनि जो इहो त्रिकोण हुजे त असां कॾहिं भिटकंदासीं कोन, असां पंहिंजे सही मंज़िल जे तरफ़ हलंदासीं। त वॾो जेको आहे उहो चाहींदो आहे मां जेको कमायो आहे उहो ख़र्च कनि मुंहिंजे पुठियां। भली न बि कमायो आहे, पर मुंहिंजा पुट मुंहिंजे लाइ ॿाहिरो कनि था, रोटी कनि था, त उहो ख़ुशि थींदो या दुखी थींदो? मूंखे इहो ॿुधायो। पूर्वज ख़ुशि थींदो न, या इहो चवंदो कि मां मथे आयो आहियां त इहे फालतू फिजूल ख़र्च पिया था कनि? उहो कंजूस पनो हिते हूंदो आहे। त कंजूस में कंजूस महान माण्हू ॾिसो, महान कंजूस, मरण खां पोइ उहो कंजूस न रहंदो। छो त उहो जॾहिं ॾिसंदो हाणे सभु हलियो वियो, मुंहिंजो शरीर बि वियो, उहा जोड़ तोड़ण वारी बुद्धि बि हली वई, पैसो त मां सभु छॾे आयमि, त कनि न मुंहिंजे नाले सां हाणे ख़र्च कनि, त उहो ख़ुशि थींदो। उनजे नाले ते कयो वञे, ऐं न कंदा त उहो इनाम बि ॾेई करे उते घुमंदो रहंदो, ऐं फल बि मिलंदो न उनखे। त ॿाहिरि जी रोटी थियणु खपे श्रद्धा सां, मजबूरीअ में न। हा हुजे ई न खाइण लाइ। हाणे मोरारी बापूअ पंहिंजो ॿुधाई, रोई करे ॿुधाई पंहिंजो, जीअं असांजी एॾी ग़रीबी हुई जो मुंहिंजे ॾाॾे जो मां भंडारो कोन खाराए सघियमि, एॾी ग़रीबी। ऐं उनजी ॾाॾी बि गुज़ारे वई, असांजी ग़रीबी हालत में हुई, असां भंडारो न खाराए सघियासीं। मूंखे अफ़सोस आहे। माना भंडारो खाराइणु ॾाढो सुठो कमु आहे, ऐं आग्रह कजे कि भाई खाओ प्रसाद समझी करे। पर हिते ॻाल्हियूं अहिड़ा मैसेज कि अगरि तव्हां किथे ॿाहिरि जी रोटी खाइण विया त छा उहो लिखियलु, हेतिरा पाप चढ़ंदा तव्हांजे मथां, मृत्यु भोज खाइण था वञो, बुख था मरो छा? अहिड़ा मैसेज हली रहिया आहिनि। तव्हां पाप था चाढ़ियो हुन ग़रीब जी घर वञी खाई करे। हू चवंदो अरे भाई असांखे घर में बि रोटी आहे, हिननि चयो अचिजो तॾहिं आया आहियूं न, हाणे कंहिंखे बुख पई आहे छा ॼण? पर हिकु श्रद्धा हुजणु खपे ऐं केटरिंग कराइणु खपे, हुन में कहिड़ी दिक़त आहे? श्रद्धा निकिरी वई आहे माण्हुनि मां, बसि बोझ खणी करे हलनि पिया था। श्रद्धा उत्पन्न थींदी न त के नेता जी ज़रूरत न पवंदी, नेतागिरी करण वारीअ जी, कि हीअं कर हू कर, ब्राह्मण खे खाराए न्याणीअ खे खाराए। ज़रूरत कान्हे असांखे नेता माण्हुनि जी, श्रद्धा पाण ई सभु कुझु कराईंदी। त हिन अध्याय जो नालो आहे श्रद्धा, जेका 3 प्रकारनि जी थींदी आहे। असां उन बारे में ॿुधंदासीं, ऐं श्राद्ध जे बारे में संक्षेप में त ॿुधी वरितोसीं।
कृष्ण भगवान इहो ई थो चए सर्जन, मां तोखे 3 प्रकारनि जी श्रद्धा ॿुधाईंदोमांइ। त इहो असां ॿुधंदासीं हाणे जीअं जीअं सुभाणे खां कंटिन्यू सत्संग कंदासीं, जीअं भगवान करारायो। बोल श्री कृष्ण भगवान की जय।